अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म गोधन न्याय योजना के होइस शुरुआत। हरेली म आयोजित कार्यक्रम म सीएम खरीदिस गोबर, अब गांव-गांव म करे जाही गोबर के खरीदी। ठेठ छत्तीसगढ़िया सीएम के रूप म जाने जाए वाले सीएम भूपेश बघेल के फेर दिखिस छत्तीसगढ़िया रंग। सीएम निवास म बनाए गइस आदर्श गांव, किसानी औजार के पूजा करके चढ़िस गेड़ी, चलाइस भौंरा, ढेलवा के लिहिस आनंद। हरेली के दिन प्रदेश भर के मूर्तिकार मन बर आइस राहत भरे खबर। प्रदेश म गणेशोत्सव बर मूर्ति बनाए के मिलिस अनुमति, 4 फीट तक ऊंचाई के गणेश प्रतिमा के करे जा सकही बिक्री। विधानसभा नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक प्रदेश म बाढ़त कोरोना के मामला के रोकथाम म प्रदेश सरकार ल बताइस नाकाम, कहिस लॉकडाउन ल लेके नइ हे कोनो ठोस नीति, कठोर फैसला लेहे के हे जरूरत। निजी स्कूल के फीस निर्धारण बर बने मंत्रिमंडलीय उप समिति रिपोर्ट करिस तैयार। रिपोर्ट ल कैबिनेट के अनुमोदन के बाद एही बछर ले प्रदेश भर म करे जाही लागू। गोबर खरीदी के मुद्दा ल लेके विपक्षी पार्टी करिस विरोध के शुरुआत। जनता कांग्रेस बेरोजगारी ल आड़े हाथ लेत हुए गोबर बेच के करिस विरोध प्रदर्शन। प्रदेश भर के छह इंजीनियरिंग कॉलेज ए दरी ले फेर हो जाही बंद। चार कॉलेज नवा भर्ती बर नइ करे हे आवेदन, त दू के बंद करे बर दिए हे निवेदन पत्र। अब प्रदेश भर म कुल 27 कॉलेज मन म होही इंजीनियरिंग के पढ़ाई। प्रदेश के अनियमित कर्मचारी नियमितीकरण के संबंध म अपन मांग ल लेके करइया हे वर्चुअल रैली के आयोजन। 23 जुलाई के क्रांति दिवस के रूप म मनाए बर करे जा चुके हे तैयारी। बीजापुर म आगजनी के घटना म शामिल नक्सली मन ल पकड़े म पुलिस ल मिले हे सफलता। पाछू दिन व्यापारी ल रोकवा के वाहन म आगजनी के घटना ल देहे रहिन अंजाम। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल हरेली के पूर्व संध्या प्रदेश भर के जनता ल दिहिस बधाई। हरेली ल बताइस किसान, औजार अउ धरती माता ल पोषण आहार प्रदान करे के सेती आभार के तिहार। छत्तीसगढ़ के प्रमुख तिहार हरेली के राज्यपाल दिहिस राजभाषा छत्तीसगढ़ी म बधाई। कहिस छत्तीसगढ़ म हरेली तिहार के हे विशेष महत्व। ए अवसर म किसान सहित प्रदेशवासी मन के खुशहाली के करिस कामना। बिलासपुर के तालापारा क्षेत्र म रक्षा टीम के संग 1 रुपया मुहिम के द्वारा छोटे-छोटे लइका मन ल गुड टच बैड टच के जानकारी दिए गइस। कोरोना ले बचे के उपाय बताए गइस। महिला मन ल रक्षा टीम के द्वारा जागरूक करे गइस। संग म बच्चा मन ल स्टेशनरी के सामान दिए गइस। सीमा वर्मा के द्वारा समाज ल एकता के सूत्र म पिरोए बर 1 रुपया मुहिम चलाए जावत हे। राजनांदगांव जिला के कलेक्टर टोपेश्वर वर्मा ह अधिकारी मन के बैठक लीस, जेनमा लॉकडाउन के संबंध म चर्चा करिस अउ जम्मो विभाग के अधिकारी मन ल आवश्यक निर्देश दिहिस। बैठक के दौरान कलेक्टर टोपेश्वर वर्मा बताइस कि राजनांदगांव जिला म वर्तमान म जारी व्यवस्था ही लागू रखे जाही। ए दौरान लोगन ल सोशल डिस्टेंसिंग के पालन करना होही अउ मास्क लगाना होही। दुकानदार मन ल 4 बजे तक दुकान संचालित करे के अनुमति रही। आघू स्थिति ल देखत हुए फैसला लेहे जाही। अंबिकापुर नगर निगम क्षेत्र के सीमा 22 जुलाई के रात 12 बजे ले होही सील। कलेक्टर संजीव झा जारी करिस सतर्कता आदेश, 7 दिन के होही लॉकडाउन। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला लिखे हे चिट्ठी। चिट्ठी म बस्तर क्षेत्र म स्टील उद्योग मन ला 30 प्रतिशत के रियायती दर म लौह अयस्क प्रदान करे बर करे हे मांग। प्रदेश अउ जिला मुख्यालय के संगे संग जम्मो ब्लॉक मन म घलो गोधन न्याय योजना के विधिवत शुभारंभ करे गइस। खैरागढ़ ब्लॉक के ग्राम बूढ़ीपार म जिला पंचायत सदस्य विप्लव साहू, विधायक प्रतिनिधि गौतम जैन, पूर्व जनपद सदस्य दाऊ भूपेंद्र सिंह सहित ग्रामवासी मन के उपस्थिति म हरेली तिहार के बधाई देवत हुए अतिथि मन बताइस के गोधन न्याय योजना के शुरू होए ले हमर राज्य ह समृद्ध बनही, बेरोजगार मन ला रोजगार मिलही। बेमेतरा जिला के नवागढ़ म नवागढ़ गैस एजेंसी के स्टाफ के द्वारा हरेली तिहार म वृक्षारोपण करे गइस, जेमा कई फलदार अउ छायादार पौधा लगाए गइस। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।